अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असांजे चैनल sindhipoint.com ते खुशामदीद। लास्ट वीडियो में असां तव्हांखे डिटेल में समझायो हो त कहिड़ा सब्जेक्ट्स ईंदा आहिनि, एंट्री टेस्ट कीअं अटेम्प्ट कबी आहे, OMR शीट छा हूंदी आहे, ऐं अॼु वरी असां कुझु फर्दर ॻाल्हाईंदासीं। जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो, एंट्री टेस्ट जे सिलेबस में असां डिस्कस कया हुया 5 सब्जेक्ट। हाणे ॾिसंदासीं त उन्हनि 5 सब्जेक्ट्स मां हर सब्जेक्ट्स मां केतिरा क्वेश्चन्स ईंदा आहिनि। उन खां पोइ सिलेक्शन क्राइटेरिया फॉर एडमिशन जो सिलेक्शन क्राइटेरिया सिंध यूनिवर्सिटी वारनि जो। उन खां पोइ CPN कैलकुलेशन कीअं कबी आहे, हिते मां तव्हांखे एग्जांपल ॾींदुसि त जीअं तव्हांखे ऑलरेडी ख़बर पइजी वञे त तव्हांखे मैट्रिक जे बेस ते केतिरी तव्हांखे वेटेज मिलंदी, इंटर जे बेस ते केतिरी तव्हांखे वेटेज मिलंदी, ऐं जॾहिं तव्हां एंट्री टेस्ट अटेम्प्ट कंदा त उन में तव्हां जेतिरा सवाल सही कंदा तव्हांजी केतिरी वेटेज थींदी। त जीअं तव्हांखे ऑलरेडी ख़बर पइजी वञे त तव्हांखे मैट्रिक ऐं इंटर जी हींअर खां ई ख़बर पइजी वञे तव्हांखे वेटेज केतिरी मिलंदी, ऐं पोइ तव्हां महिनत करे एंट्री टेस्ट मां घणे खां घणो स्कोर करण जी कोशिश कयो त जीअं तव्हांखे पंहिंजी पसंदि जो डिपार्टमेंट मिली सघे, ऐं पोइ टेस्ट जो पासिंग मार्क्स केतिरे हूंदा आहिनि क्राइटेरिया। त ही वीडियो एंड ताईं लाज़मी ॾिसो त जीअं तव्हांखे इन्हनि सभिनी शयुनि जी ख़बर पइजी वञे। सभिनी खां पहिरियां एंट्री टेस्ट जी डिटेल में मां तव्हांखे ॿुधाए वियो हुउमि त इंग्लिश में कहिड़ा क्वेश्चन ईंदा आहिनि, जनरल नॉलेज में, जनरल साइंस में, सिंपल मैथमेटिक्स में, सिंपल IQ में। अॼु जस्ट असां हिन में ॾिसूं था त केतिरा क्वेश्चन हूंदा आहिनि। इंग्लिश जो जेको पार्ट हूंदो आहे उहो 30 क्वेश्चन्स ते हूंदो आहे। उन खां पोइ जनरल नॉलेज जो पार्ट 20 क्वेश्चन हूंदा आहिनि, जनरल साइंस जो पार्ट 20 क्वेश्चन हूंदा आहिनि, सिंपल मैथमेटिक्स जो पार्ट में 20 क्वेश्चन हूंदा आहिनि, ऐं IQ जे पार्ट में 10 क्वेश्चन हूंदा आहिनि। उन खां पोइ इहे टोटल थी विया 100। हाणे इन्हनि 100 मां मिनिमम तव्हांखे 40 स्कोर, जेको जनरल क्राइटेरिया हूंदो आहे उहो मिनिमम 40 ते पासिंग हूंदो आहे। अगरि जेकर तव्हांखे डिटेल में ॾिसणो आहे त इन्हनि 3 क्वेश्चन इंग्लिश जे में फर्दर कहिड़ा टॉपिक्स अची वञनि था, जीअं सिनोनिम एंटोनिम्स, तव्हां असांजी वीडियोस ॾिसो जेका लास्ट असां रखी आहे। उन जी लिंक मां डिस्क्रिप्शन में ॾियां थो, मथे तव्हांखे राइट साइड ते नज़र ईंदी हूंदी। उन में तव्हांखे सॼी ख़बर पइजी वेंदी त इंग्लिश में कहिड़ा क्वेश्चन था अचनि, जनरल नॉलेज में कहिड़ा क्वेश्चन था अचनि, जनरल साइंस में कहिड़ा क्वेश्चन था अचनि, सिंपल मैथमेटिक्स ऐं IQ में कहिड़ा क्वेश्चन था अचनि। हींअर ॻाल्हि कयूं त सिलेक्शन क्राइटेरिया ते बैचलर डिग्री प्रोग्राम। बैचलर डिग्री प्रोग्राम में जेको सिलेक्शन क्राइटेरिया हूंदो आहे उन में तव्हांजो वेटेज वरितो वेंदो आहे SSC मीन्स मैट्रिक जी तव्हांजो 10%, HSC 3% ऐं टेस्ट जो 60%। फॉर एग्जांपल तव्हां पंहिंजी मार्कशीट ते ॾिठो तव्हांजी 76 तव्हांजी परसेंटेज आहे टोटल आउट ऑफ 100। उन मां जेकर तव्हां 76% खई आहे उनखे तव्हां मल्टीप्लाई कंदा 0.10 सां त तव्हांखे उनजो वेटेज मिली वेंदो, जेको यूनिवर्सिटी कंसीडर कंदी तव्हांजी सिलेक्शन जे लाइ। त अगरि कंहिंजी 76 आहे त उनखे 7.6 मिलंदो, हीअं कंहिंजी 80 आहे त उनखे 8 पॉइंट मिलंदो। जेतिरी तव्हांजी आहे तव्हां उन कैलकुलेट कंदो तव्हांखे पंहिंजो वेटेज मिली वेंदो। छा तव्हां पंहिंजी परसेंटेज खे 0.10 सां, इहो थी वियो 10%। हाणे HSC जो, अगरि HSC में तव्हांजो 65% आहे, तव्हां पंहिंजी मार्कशीट था ॾिसी सघो था, कंहिंजी 65 हूंदी, कंहिंजी 70 हूंदी, कंहिंजी 80 हूंदी। उहो उनखे पोइ मल्टीप्लाई कंदो 0.30 सां, माना इहा थी वई 30% वेटेज तव्हांजो इंटरमीडिएट जो। उहो तव्हांजो कंसीडर कयो वेंदो मेरिट लिस्ट जी सिलेक्शन जे लाइ। इहे ॿई जॾहिं तव्हां वटि कैलकुलेट थींदा, इन्हनि तव्हां ॿिन्ही खे तव्हां पाण में प्लस करे रखे छॾियो त तव्हांखे ख़बर पइजी वेंदी तव्हांजी मैट्रिक ऐं इंटर जी CPN जी वेटेज केतिरी थी ठहे। उन खां पोइ जॾहिं तव्हां एंट्री टेस्ट में अपियर थींदा ऐं तव्हां एंट्री टेस्ट ॾींदा उनखे कंसीडर कयो वेंदो 60% वेटेज उनजो। अगरि तव्हांजो मार्क्स 50 आहिनि त तव्हां 50 मल्टीप्लाई बाय 0.60, तव्हांजो 60 आहिनि त तव्हां 60 मल्टीप्लाई बाय 0.60, तव्हांजो 80 मार्क्स आयूं आहिनि टेस्ट में तव्हां 80 मल्टीप्लाई बाय 0.60, पोइ उन जो जेको आंसर अचे, ऐं ही तव्हां ऑलरेडी कैलकुलेट करे चुका हूंदा, जेको तव्हांजो आंसर उन्हनि सभिनी खे तव्हां पाण में प्लस कंदा त उहा तव्हांजी कंसीडर कई वेंदी CPN, ऐं पोइ तव्हांखे ख़बर पइजी वेंदी तव्हां केतिरी CPN हासिल कई आहे ऐं तव्हांखे कहिड़ो डिपार्टमेंट मिली सघे थो। ही CPN कैलकुलेशन जो फॉर्मूलो उन्हनि जे लाइ जिन्हनि रिसेंटली इंटरमीडिएट कई आहे ऐं फर्स्ट टाइम सिंध यूनिवर्सिटी में अपियर थींदा, ऐं उन्हनि जो को गैप न आहे, मीन्स इंटरमीडिएट उन्हनि हिन साल ई कई आहे ऐं हिन साल एडमिशन वठंदा। अगरि जेकर तव्हांखे ॾिसणो आहे तव्हांजो गैप आहे, तव्हां लास्ट ईयर इम्प्रूव कयो आहे या तव्हां गैप कयो आहे साल खनि जो, त उन जे लाइ
ऑलरेडी असांजे हिन चैनल ते सीपीएन कैलकुलेशन जी वीडियो आहे, उन जी लिंक भी मां डिस्क्रिप्शन में रखे थो छॾियां त तव्हां उहा भी ॾिसी सघो त जीअं तव्हांखे ख़बर पइजी वञे तव्हांजी एक्चुअल सीपीएन छा थींदी। छो जो असांजा काफ़ी व्यूअर्स अहिड़ा भी आहिनि जेके इम्प्रूवर्स आहिनि, जिन्हनि जो विच में गैप आहे, त उन्हनि ते सीपीएन कैलकुलेशन जो फार्मूलो डिफरेंट थींदो। मास्टर जो डिफरेंट आहे, ईअं एलएलएम वारनि जो डिफरेंट आहे, तो वो कंप्लीट तव्हांखे असांजी ॿी वीडियो ऑलरेडी हिन में मौजूद आहे हिन चैनल ते, त तव्हां उनखे ॾिसी करे सघो था। उम्मीद था कयूं त तव्हांखे ही इंफॉर्मेशन पहुची चुकी हूंदी सिंध यूनिवर्सिटी जे बारे में। मज़ीद अहिड़नि इंफॉर्मेटिव वीडियोस जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो, त जीअं तव्हांजो जेके भी क्यूरीज हुजनि तव्हां असांखे कमेंट सेक्शन में ॿुधाए सघो था, असां उन्हनि ते वीडियोस प्रिपेयर करे तव्हांखे गाइड कंदासीं त जीअं तव्हांखे एडमिशन जे प्रोसेस में का मुश्किल न थिए। अल्लाह हाफ़िज़।